का बात हे रे? मस्त तीनों प्राणी पंचवटी में निवास करत रहय। निवास करत रहय। अउ सावन के महीना रहय संगी। महीना रहय। अउ सावन के महीना में काय होथे? का होथे? पानी सिटी सिटी गिरत हे ना, पानी सिटी सिटी, पानी सिटी सिटी गिरत हे ना। चुप! साले, तोला कथा ला बताय ला केहे हों कि पानी ला सिटी सिटी गिराय के। त साले राम लक्ष्मण जंगल में गे त पानी सिटी सिटी नहीं गिरही, काहे गिरही? उकर कोन हे जानथस? कोन आगे रे? सुपनखा सुटुर सुटुर आवत हे ना, सुपनखा सुटुर सुटुर आवत हे, सुपनखा सुटुर सुटुर आवत हे ना। चुप्पेचाप सुपनखा आइस। आइस। अउ राम लक्ष्मण ला देखिस। अच्छा, राम लक्ष्मण ला देखिस यार। अउ बोलिस। का बोलिस भाई? ए दे लड़का मन हे सेटिंग करे के लगी। चुप! कथा बता साले। मोला एक बात बता रे, जब राम लक्ष्मण सीता 14 साल के बनवास गिस, वो सब जंगल में कते ले सेटिंग आगे रे? उदय सेटिंग का चाहे फिटिंग का हे, मैं नहीं जानों भैया। त कोन जानी रे? राम लक्ष्मण देखिस ओकर मन में काम वासना पैदा हो गे। अच्छा, मतलब सुपनखा के मन में? ए मन सुपनखा नहीं देखत रहय। नहीं देखत रहय यार। ए मन अपन अपन काम में व्यस्त रहय। व्यस्त रहय जी। छोटे भाई लक्ष्मण तो का करत रहय? का करत रहय?